हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी भाई, देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपणे लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपणे लिए करेगा भाई। दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। अगर हम दूसरे खातर गड्ढा खोदेंगे ना, तो भगवान है ना ऊपर बैठा है। म्हारी तो दो ही आँख है और ऊपर आळे की तो तीन है। आई बात समझ में? उस आदमी नै उस खड्डे में गेर के मानेगा। बोला, भगवान के घर देर है, अंधेर नहीं। आई बात समझ में? जो ये नू सोचैं हैं कि हम दूसरे का बुरा ए बुरा करे जांगे और दूसरे पे खामखां की लांछन लगाए जांगे कि फलाणा न्यू है, धकड़ा न्यू है, मकड़ा न्यू है, किसे के भी कहणे तै, किसे के भी कहणे तै तम उसके चरित्र का प्रमाण नहीं दे सकते। ऊपर आळा लाठी लेके बैठा है, सबका हिसाब अपणी लाठी तै करेगा। ऊपर आळे की जब लाठी चालै है ना, उसमें कती आवाज नहीं आती, खुड़का नहीं होंदा माड़ा सा भी। हाँ, दर्द भीतरले में जाके लागै है जब ऊपर आळे की लाठी चालै है। सही कह्या है, काका कहे तो कोई काकड़ी नहीं देता। पर आजकल जो ये आदमियां में यो एक द्वेष और मतलब विरोध चल रहा है ना, कि फलाणे का भी खा लूँ और तकड़े का भी खा लूँ, और उनके आदमी सारे मर जां, या सारी प्रॉपर्टी मेरे इत्थे आ जा। भाई भाई नै नहीं थाप रह्या, नू सोचै है कदी अगले का कदी नाश कर द्यो। जै कोई दो रोटी कमा के खा रहा है ना, तो वो सहन नहीं हो रहा, बस न्यू हो रहा है उसका सारा म्हारै आ जाओ। इतना बेईमाने का काम हो रहा है, इतना बेईमाना हो रहा है। अच्छा, खुद की कहणे मटकी खाली पड़ी हो, कुछ ना हो, पर दूसरे का धन भरणा चाहिए अपणा। कुछ नहीं हो चाहे घर नै, लिपण नै हो ना पोतण नै हो, आदमी हो चार घर में, उनकी आपस में बातचीत भी ना हो, फिर भी सारयां का न्यारा न्यारा बेईमाना, फलाणे का धन म्हारै आ जा, म्हारै लाग जा टोडी, अगला सड़े जाओ, मरे जाओ, और चाहे कती मर जाओ, उननै कोई मतलब नहीं। कह्या तो करते न्यू, अरे माणस माणस की दवाई हो, आदमी आदमी की दवाई हो। अगर कोई किसी का मारता हो ना, पाछे तै कोई आवाज दे दे, रै डटिए, कर के रह्या है तू, तो उड़ै ही रुक जाया करते। आजकल तो अपणे इसे हो रहे हैं, जै कोई ऐसा मारता हो ना, आवाज देण की, छुटाण की बजाय बेरा के कहंगे, दो और मार दे, साले का नाश हो जा। या आज कलयुग की सच्चाई है। और के कहें, अक दो भाई हैं तो कोई बात ना, बोले ये तो दो भाई हैं बंधी बुआरी। अरे ईसा बीच में शकुनी कूदै है, दोनुआं नै पाड़ के न्यारे कर दे है। ईसा कलयुग आ रहा है। आजकल कोई किसी नै, कोई प्यार तै रह रहा है ना, तो सहन नहीं होती दुनिया। अगर कोई दो पीसे कमा के कामयाबी हासिल कर रहा है ना, तो फिर भी सहन नहीं होती। भगवान नै उनके हिस्से का उनते ही दे रख्या है, सबके हिस्से का दे रख्या है भगवान नै। जो जिसे कर्म करै है ना, उसते ही उसाए फल भी मिलता जा है। फिर भी बेईमाना पता नहीं के करवा के मानै है। यो बेईमाना, इतना बेईमाना जाग जा, दूसरे के धन पर जो नियत तै रहैं, जो नू सोचैं हैं दूसरे का काल मरते आज मर जाओ, दूसरे का घर धरती मेरे इत्थे आ जाओ। मना के स्वार्थ हैं, अपणे बाळकां की रांद पो खा ली तमनै, जो तम अपणे आंके टोडी लाण लाग रहे हो, अपणे बाळकां का प्रॉपर्टी बढ़ाण की सोच रहे हो दूसरे का नाश करके, तो हो सकै थारे बाळक थारी गेल्यां इसी माटी पलीत कर दें जिसी किसे नै भी ना करी होगी। जो आदमी नै आदमी नहीं थापता, वो थारे बाळक तमनै के थापेंगे? अपणी आगत तैयार करण लाग रहे हो, दूसरे का नाश करण की सोचो, अपणे घर में ये बात करो, थारे बाळकां पर के असर पड़ेगा? पड़े जाओगा। वाए बात है, थारे बरगे तै नू सोचो, हाँ, अपणी अपणी पूरी हो जाओ। तड़के का खा लिया, फिर सो गए, सांझ का खा लिया, फिर सो गए, नफरिया में ले दो टाइम की रोटी मिल ले जाता हूँ। दुनियादारी तै कोई मतलब नहीं, प्यार मोहब्बत तै कोई मतलब नहीं, मेल मिलाप तै किसे तै कोई मतलब नहीं, दो आदमियां में बैठण तै कोई मतलब नहीं। बैठेंगे पीण आळ्यां में बैठेंगे, बैठेंगे लुगाई चुगली करण आळ्यां में बैठेंगे। किसे की घटी बधी में आण का, किसे की घटी बधी में साथ देण का कोई मतलब नहीं है। आज के इस टाइम में कोई शेर नाज खाणिया ना तो कोई किसे की सीख मानता। दूसरी बात, ना ए कोई किसे नै अपणी कमाई देता। कौन किसे नै अपणी कमाई दे दे रहा? जिसका भी देहलिया लग भी धन पड़्या है ना, वो भी किसे गरीब की मदद नहीं करता। आई बात समझ में? सिर्फ एक बेईमाना जाग रहा है, एक बिना काम का लालच, जो लालच कह्या करैं ना बुरी बला हो, अर वा इतनी बुरी बला हो है, वा जब समझ में आवै है जब आदमी कती लाचार हो ली है। वा लाचारी आदमी नै कती लेकर डूबै है। क्यों इतना भला हाथ पाँ चाले, इतना बेईमाने में मरया और फिर मरया हूँ, वो काम हो रहा है कि नंगा नहावैगा के अर निचोड़ैगा के, वो काम आखिरी टाइम उसके गेल्या हो जाए कि उसका धोरै बचता ए कुछ कोनी। तो भाई, इसे बेईमान चापलूसखोर, चुगलखोर अर इसे नकम्मे आदमियां तै है ना, दूरी बना के राखण में ही फायदा है, क्योंकि इसे सोने का भी के करे जो कानां नै काट ले। आई बात समझ? मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास। यो तो याद होगा डायलॉग। तो भाई, इतना बेईमाना हो रहा है आजकल। अपने बालकां नै इसे इसे आदमियां तै बचा कर रख्या करो, क्योंकि अगर किसे की सीख में बालक आ गए ना, तो घर के टूट के दो हिस्से हो जाएंगे। राम राम सारयां नै, सारे काकी ताइयां नै, सारे काके ताऊआं नै, सारे भाई भतीजां नै, राम राम।